बहुत स्वागत हे मोर। काय परी? वो निकालबे वो? ओला नहीं निकाले। ओला निकाले। एला निकालू का कका? नहीं निकाले, नहीं निकाले, नहीं निकाले, गंदा नहीं जा। तो संगवारी हो, देखो लाडो भी हेवे और हमन आए हवन संगवारी हो समुद्र के लहरा ले बर। आज एक वो दिन अउ ले रहे हन, पास में है ना तो रोज आथन, लेकिन कैमरा करके दिखा संगवारी हो, थोड़ा अंधेला अंधेला आथे, सूर्य के प्रकाश ए तरफ पड़त हे त। अब ये ना नहीं नहा के घुरघुराए बैठे हवे और हमन पूरा फुल मस्ती करबो संगवारी हो। अभी आ हूँ, तो चलो ब्लॉग में बने रहो, लहरा के मजा ले लेथन। और अच्छा लगी तो लाइक शेयर कर दू, चैनल में नया हूँ तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अब ये मोर बातें जो सुन सुन के हाँसथे जी। हाँ, तो चलो हमन ह एंजॉय करथन। तो मिलथों संगवारी हो आप मन ला, कैसे जी? मजा आथे ही लहरा ले में? मजा लहरा नहीं गा, नजारा के खेल। अरे ना हो, लहरा बोलथे तुम काय बोलथे? बस आप मन बताना, बताओ संगवारी हो। चलो क्या ब्लॉग में। संगवारी हो, मैं भी किनारे बैठे हूँ, ठंडी लगिस था मस्ती करके। और ये ना नहीं जात हवे नहाए बर, ये बैठे हवे चुपचाप, और मन मस्ती करत हवे, उन्हें मस्ती करके बैठे हवे। चलो आप मन ला दिखा दो, आना था पकड़ रे। तो चला ना, मैं तो धोवा जी पानी में दिखा दो संगवारी हो, आप मन ला देखो, इतनी मस्ती करत हे। हाँ, काकी मने दे। लाडो ल धरे देबे। काकी, काकी वाला काका। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। संगवारी हो, कोन कोन ला तैरे बर आथे, कमेंट में बताओ, मोला। हाव, हाव, हाव। चलो, ए, मोबाइल भींग जाही, नहीं। देखो, एकदम मस्ती करा संगवारी मन ह। लाडो पाना, का देखर मम्मी देख तो मॉडर्न बन गए। इतनी बड़े देखो, मस्ती करत हे। अंधियारा अंधियारा आथे, लेकिन मस्ती देख सकते। आजा, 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 आजा। ए रे। इति बर देखो संगवारी हो, ममा देवता चघ गे हे। नरियर उरियर मांगत हेवे। हुम देवा, जल्दी जल्दी हुम देवा। आगी लाओ, नरियर भी दो, मांगत हेवे। अउ उती बर देखो, सब नहाए के बाद ना पूरा ढोल गे हे मन एकदम के रेती में। अउ इती बर मन नहीं नहात हेवे। नहीं नहात हे। ए नहात हेवे, अउ मन उती बर मस्ती करत हेवे। ए दादा। कैसे करथे लाडो ममा मन नोनी? कैसे करत हो? कैसे करत हे? इती बर, इती बर मैं बैठे हवों। ठंडी लग रहा है। हाँ? गोड़ी बाबा, हाँ, हाँ, हाँ। चल मौसा, तहूँ नरियर मांगबे का? चल तहूँ ढोलांग तो। हो चुके हो। पता नहीं उठ के हागेल घलो छीत दी दादा ये बना। ए नहीं। ए। छी दादा, पूरा आगे मुँह दे, पूरा क्या कर रहा थे? आए दादा। चल जाबो हमन। हाँ ना। चलो ना, मोबाइल में कोन बैठी? चलो। चल परी नहाबो, परी चल परी। समुद्र में नहाहूँ, चले दो, दे दे। घर में नमक मांग, पानी मांग, नमक आ गई, पानी पी के जा। अब इतनी बार पूरा नहा ददा ये मन। ठंडी लगथे पानी हा। खजवाथे वो एक कन के बाद में। एक ही बार मोबाइल रखूँ। तो संगवारी हो, हमन हा नहा के आ गए समुद्र से लहरा लेके, एकदम मस्त मजे से। वहाँ वीडियो ना संगवारी छोटे से बनाए हो, आप मन देखे हो ना। और ओकर बाद ना मोबाइल ला के रख दे रहिस हे, पास में पड़थे त एक झन ला रखे लगथे ना, इसीलिए हमन मोबाइल ला रख दे रहिन रूम में, जिहाँ रहिथन वहाँ। अब ना नहाबो संगवारी हो यहाँ, मतलब वो मस्त अच्छा फ्रेश पानी में। काबर कि एकदम वहाँ पानी नुनछुर नुनछुर थे, एकदम कइसे लगत हे ना वो नुनछुर नुनछुर पड़पड़ात हे। अउ लाडो देख ले ना, लाडो ते नहा धुले रहा, लाडो बता दे तो। नहास ना? नहीं नहा। और नहीं सबे, और हम मन नहाबो। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। बात ले गिर गए। चलो तो संगवारी हो, हमन हो गए हैं नहा वहा कहाँ एक नंबर नहा धो रेडी हो गए हैं ना वो। चला इधर बाहर धूप हे, अभी दोपहर के टाइम हे संगवारी हो। इती बर अइसे लगत दिखत हे हमर इथन तेन जगह। अभी इती बर हमन आना हो। अभी हमन जाबो संगवारी हो घूमे मंदिर साइड जाबो, दिन अउ गे रहेन, लेकिन अब पता नहीं, मंदिर अंदर पता नहीं जाही कि नहीं जाही, नहीं जानो, लेकिन जाबो। और एखर मम्मी पापा मन हे ना घर जाही आज। एमे बैठ ना, नहीं गंदा बैठ। ते खुद गंदा बैठे पागल। चल छोड़ो, कहीं नहीं हो। एखर ए नोनी के मम्मी पापा मन ना संगवारी हो आज घर जाही। ए दे। कइसे दिखत घाम में चिकचिकावत हे। अउ एला देख कइसे कर, अभी तेन ला। अब ठीक, अइसो घाम में चिकचिकावत रहिस हे। आज कका मन घर जाही संगवारी हो, कुछ काम आ गे त, अउ हमन जाबो बाद में, 2 दिन के बाद, है ना? अपन मन 3 तारीख के निकलबो। हमन निकलबो 3 तारीख के, आज हरे 1 तारीख। हाँ? आज 1 तारीख हो गई? हमन अभी 2 दिन के बाद जाबो, मन आज जाके काम वाम आ गे त। चलो, ब्लॉग में बने रहो। ठीक है, संगवारी। चल, देख, हेलो बोल, हाय बोल, अतना सारा भात खाथे नोनी हा। हाँ, मैं भी खाहूँ, ए मोर वाले हरे, एखर मन के आई नहीं, बिचारी मन के। लाडो, हाय लाडो, आइसक्रीम खा दादा। एक काबर चुपचाप बैठे हैं। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम और एक देखो एकदम घर ना सुन्ना सुन्ना लगत हेवे। और ना लाडो मन हा, लाडो के मम्मी और पापा ना गिस हवे घर चली संगवारी हो, इतनी बरी देवे। और सब जना ना ए मेरन गे हे, काय के बीच, बीच मेरन, मतलब ए मेरन गे लहरा मेरन। समुद्र पास में हवे ना घर ह, त अभी ना उड़ान घूमे बर गे हवे शाम के। और इतनी बरी रे हमू मन जाथे ना, तारा वारा लगाही हे ना, त घर जाबो, मतलब घर जाबो कि जी, ओ मेर जाबो। और एकदम सुन्ना लगत ना घर, अजीब से लगत, लाडो रहा त अच्छा लगे। अभी कोई घर में कुछ ना तबियत वबियत खराब हे संगवारी, त गिस हवे। और परसों हमू मन जाबो। चाचा मन ह, चाचा अउ काकी गिस हवे दोनों जना, और हमन ह नइ गेन, 2 दिन के बाद हे इसी की के, त हमू मन जाबो। त चलो, आज वीडियो ना छोटे से हवे, वीडियो कैसे लगी तेला कमेंट करके बताओ। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे संगवारी हो, बाय बाय, शुभ रात्रि। एकदम रात नहीं होय, शाम होय, लेकिन फिर भी शुभ रात्रि, है ना जी? हाँ। चलो ठीक।